भाजपा के परिवर्तन यात्रा पहुंचिस मुंगेली अउ लोरमी, कार्यकर्ता मन करिन स्वागत। भाजपा के परिवर्तन यात्रा काली लोरमी अउ मुंगेली विधानसभा के अलग-अलग गांव म पहुंचिस। इहां पार्टी कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन यात्रा में शामिल नेता मन के गर्मजोशी के साथ में स्वागत करिन। ए मौका म केंद्रीय विदेश संस्कृति राज्य मंत्री मीनाक्षी लेखी ह जनसभा ल संबोधित करत किहिन कि राज्य के कांग्रेस सरकार ह खाली भ्रष्टाचार म डूबे हुए हे, जनता के संग विश्वासघात करे जात हे। शराबबंदी के वादा करे गे रिहिस हे, लेकिन घोषणा पत्र के वादा ला 5 साल पूरा होवत हे, अभी तक के वादा ला पूरा नहीं करे गे हे। उनकर कहना रिहिस हे कि परिवर्तन यात्रा में भाजपा ला जउन समर्थन मिले हे, ओखर से अवइया चुनाव म परिवर्तन के संकेत साफ तौर पे देखे जा सकत हे। ए आम सभा ला प्रदेश भाजपा के नेता मन घलो संबोधित करिन। ए मौका म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव समेत दूसर नेता मन घलो यात्रा में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।